विश्वेश्वरीं जगद्धात्रीं स्थितिसंहारकारिणीं निद्रां भगवतीं विष्णोरतुलां तेजसा प्रभुः। ब्रह्मोवाच त्वं स्वाहा त्वं स्वधा त्वं हि वषट्कारः स्वरात्मिका सुधा त्वमेक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्धमात्रस्थिता नित्या यानुच्चार्य विशेषतः त्वमेव सन्ध्या सावित्री त्वं देवी जननी परा त्वयेतद्धार्यते विश्वं त्वयेतत्सृज्यते जगत् त्वयेतत्पाल्यते देवी त्वमास्यन्ते च सर्वदा विसृष्टो सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा संहन्ति रूपान्ते जगतोऽस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रयविभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिक्षान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरगदिनी चक्रिणी तथा शङ्किनी चापिनी बाणभुषुण्डी पर्यायुधा सौम्या सौम्यतरा शेष सौम्यभ्यस्वति सुन्दरी परापराणां परमा परमदेव त्वमेव परमेश्वरी यच्च किञ्चित् क्वचिदस्तु सदा सद्वाकिलात्मिके तस्य सर्वस्य यः शक्तिः सा त्वं किं स्तूयसे तदा यया त्वया जगत्सृष्टा जगत्पातीयो जगत् सोऽपि निद्रावशं नीता कस्त्वं स्तोतुमीश्वरः विष्णोः शरीरग्रहणमहमिषान् एव च परितास्ते यतो तत्सं कः स्तोतुं शक्तिमान् भवेत् स त्वमेत्यं प्रभावैः स्वैरुद्धविसंस्तुता मोहयतो दुरादर्शो वसुरो मधुकैटभो प्रबोधं च जगत्स्वामी नियतामुच्यतो लघु बोधश्च क्रियतामस्य हन्तुमेतो महासुरो इति रात्रिसूक्तम्।